दुष्यामि हर्षितस्मरत्सासनया काञ्चीपुरीकृदासनया स्वासनया सकलजगतो भाषणया कलितसम्परासनया प्रेमवती कम्पाया स्थेमवती यदि मनःशुभोमवती सामवती नित्यकिरा सोमवती शिरसि पादिहैमवती कौतुकिना कम्पायां कौसुमसापेन कीलितेनान्तः कुलदैवतेन महता गुट्मलमुद्रां दुनोदुनप्रतिभा यूनाकेना विमिलत देहा स्वाहा सहाय तिलकेन सहकारमूलदेशे संवित्रूपा कुडुम्बिनी रमते कुसुमचर गर्वसम्पत्कोश गृहं पादि काञ्चिमत्यकतं स्थापितमस्मिन् कथमपि कोपितमन्तर्मया मनोरत्नम् तक्तसडद्वारण्यं तरतलितकुसुम्बसम्पृतारुण्यं कलये नवदारुण्यं कम्बातडसीम्नि किमपि कारुण्यम् अधिकाञ्चि वर्तमानाम् अतुलां करवाणि पाराणां क्ष्णोः आनन्दभागवेताम् अरुणिमपरिणामगर्वपल्लविताम् पानशुनिपाशकार्मुक पानिममुं कमपि कामपीठकतं येन दरकोनसूटं सोनिमपरिभागभेदमाकलये किं वा फलति ममान्यैः बिम्बातरसुम्बिमन्दहासमुखी संवातकरितमशाम् अम्बा जागर्ति मनसि कामाक्षी मञ्जे सदा शिवमये परशिवमयल्ललितपौष्पपर्यङ्के आदिचक्रमध्यमास्ते कामाक्षी नाम किमपि मम भाग्यम् लक्ष्योऽस्मि कामपीटिलासिकया कणकृम्पाम्बुरासिकया श्रुति युवति कुन्दली मणिमालिकया दुहिनशैलपालिकया लीये पुरहरजाये माये दवतरुण पल्लवच्छाये चरणे चन्द्रभरणे काञ्ची चरणे नतार्ति संहरणे मूर्तिमती मुक्तिबीजे मूर्ध्नि स्तबकितः सघोर साम्राज्ये मोदितः कम्पाकूले मुहुर्मुहुर्मनसि मुमुदि साष्माकं वेतमयीं नाथमयीं बिन्दुमयीं परबदोत्यतिन्दुमयीं मन्द्रमयीं तन्द्रमयीं प्रकृतिमयीं नौमि विश्वविकृतिमयीं पुरमदनपुण्यकोटि पुञ्जितः कविलोकसूक्तिरसताटी मनसि मम कोटि विहरतो करुणाविभागपरिपाटी कुटिलं चटुलं मृतुलं कचनयन जकनसरणेषु
अवलोकितम् अवलम्बितम् अधिकम्पातडममेयमस्माभिः प्रत्यङ्मुख्या दृष्ट्या प्रसाददीपाङ्कुरेण कामाक्ष्याः पश्यामि निस्तुलमहो पचेलिमं किमपि परसि वोल्लासम् विद्ये वितातृविषये गात्यायनि कालिकामकोटिकले भारति भैरविभद्रे साहिनी साम्पविशिवे स्तुवे भवति मालिनि महेशचारिणि काञ्ची केलिनि विभक्षकालिनि दे शूलिनि वितृमत्सालिनि सुरजनबालिनि कबालिनि नमोऽस्तु देशिक इति किं चङ्के तत्तातृक्तवतु तरुणीमोन्मेषः कामाक्षिशूलबाणेः कामाकम यज्ञदीक्षायाम्